अरे यार, दोस्त कोई नहीं बना है, तो टाइम पास करूँ तो करूँ कैसे? ऐसा करता हूँ ना, घर में पेपर पढ़ते अकेला बैठा रहता हूँ। चल, पानी तो भर ले भैया, नौकर कका मोर इंतजार करत हे, मोला घर तरफ चलना चाहिए। देख के तोला संगी मोला, अइसे का हो जाथे रे। देख के तोला संगी मोला, अइसे का हो जाथे रे। बोली मुँह ले फूटे नहीं, बोली मुँह ले फूटे नहीं, जिया घबराथे रे। देख के तोला संगी मोला, अइसे का हो जाथे रे। देख के तोला संगी मोला, अइसे का हो जाथे। वाह रे बेटा हरीश, अब लगथे ये टूरा कांदा ला धरिस, पर हमला का करना हे? साय, साय। अरे, ये मैं काकर से टकरा गेंव? इला तो मैं पहली बार देखेंव, लेकिन गलती तो मोर से होही ना, बात तो मोला करे बर पड़ही ना। ओए हेलो। हाँ जी। मैं तोला यहाँ पहली बार देखेंव, ते कहाँ से आस? अच्छा, मैं? हाँ। अरे, मैं तो मोहला मानपुर जिला से आया हूँ जी। मोहला मानपुर जिला से? जी हाँ। वैसे का काम करे बर आस? आपके गांव में ना जो नया रास्ता बनने वाला है ना, अरे उसका मैं सुपरवाइजर हूँ यार। अच्छा, माँ बता रही सुपरवाइजर तिही हरस का? जी हाँ, वो सुपरवाइजर मैं ही हूँ बाबा। मैं तोला देख नहीं पाएंव, तोर से अचानक से टकरा गेंव, ओकर बर सॉरी ना। अरे यार, आप सॉरी क्यों बोल रही हो? मैं भी आपसे टक्कर खा गया था जी, इसलिए I am sorry यार। सही में कैसेट पलट गे का यार? मैं हा डीवीडी में कैसेट ला डार दे हों, अउ खप खप ले रिमोट ला मैं हा धरे हों, अउ एको घाव चपकेच नहीं हों, तिहा ले कैसेट हा चालू हो गे, ओपन क्लोज, ओपन क्लोज। पर हमला का करना हे? साय, साय। अरे, जब ले वो सुपरवाइजर ला देखेंव ना, तब ले ओला देखे देखे के मन करथे, मोला ओकर से बात करे के मन करथे, पर बात करों ते करों कइसे? मुंह से। एक काम करथों, ओला बहाना करके घुमाए बर ले चलथों, भीतर अपना मोर मन की बात ला बोल दूं। ओए, हेलो। हाँ जी। वैसे आज कहाँ जात हस? अरे, कहाँ जाऊंगा यार, आज तो मेरा हॉलीडे चल रहा है यार। हॉलीडे? जी हाँ। मतलब आज छुट्टी है? आज तो मेरा छुट्टी का दिन है बाबा। चल ना यार, आज कहीं टहल के आ जाबो। अरे ना बाबा, ना, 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 नेवा। अबे जाना बे घुरघुरहा। तोला साले जवान टूरी ह चल चल कहाथे। भगवान कसम कहाथों, मोला कोई पुराना ढाबा के एकाध झन डोकरी मन कतिस ना, अतिक जान ले तीन घाव पप्पी ले डार रहतेंव। पर हमला का करना हे? साय, साय। अरे चल ना यार, आज घर में एकदम बोर लगत हे। अरे यार, ये लड़की तो एकदम पीछे ही पड़ी गई मेरी, और इतना रिक्वेस्ट भी कर रही है। अरे, बोर तो मैं भी हो रहा हूँ ना, क्योंकि मेरा भी कोई यार दोस्त नहीं बना है। तो ऐसा करना चाहिए, थोड़ी देर के इसके साथ टहल के आना चाहिए। हेलो, एक्सक्यूज मी। हाँ। अरे, मुझे घुमाने के लिए ले जा रही हो, बट ले जाओगी तो ले जाओगी कहाँ? वैसे हमर गाँव में घुमाए बर तो कोई जगह नहीं है, पर ना आज मैं तोला अपन पूरा खेत खार ला घुमाए बर ले चलहूँ। ओके बाबा, चलेगा यार। हाँ ते घुरघुरही टूरी, कभू काल घुमाए लेगहूँ तो वहाँ खेत खार में लेगहूँ कथे। अरे खेत खार में अभी धान पान म लुआ गे हे, उहाँ का तुमन नरई ला लुए ल जाहू। अरे तुम ला घूमे ला जाना हे ना, वह चौकी करा के मोंगरा बैराज में जाव तुमन हा। उहाँ एक बाटल शोले के धरहू, अउ एक ठन बड़े वाले बधिया, उहाँ जाके तुमन पाल्टी जमाहू पाल्टी। पर हमला का करना हे? साय, साय। चल, घूमे जाए बर तो मना गे, पर सबले पहली ना एकर नाम पता कर लेना चाहिए। पूछ ले, पूछ ले। ओए, हेलो। हाँ जी। वैसे तोर नाम का हे? अच्छा, मेरा नाम पूछ रही हो? हाँ। अरे, मम्मी पापा ना मुझे प्यार से बिट्टू करके बोलते हैं, बट मेरा नाम तो जीवन है, जीवन। ये दई फुस ले गा। मैं का कहाथों, ये टूरा वह मोहला मानपुर जिला ले आहे, एकर नाम बबलू होही, नहीं ते डबलू होही कहत। का नाम कथे ते जीवन कथे। ये देखत हस रे खुसरी, ये रोगही रोगहा मन मिले हे ते आधा घंटा नहीं हो हे। अउ तोर मोर वहा दे 3 महीना हो गे चलत हे ते। आज ते ह मोर नाम ला नहीं पूछे हो, न मैं ह तोर नाम ला नहीं पूछे हों। अरे मोर नाम ला बतात हों ले सुन, ए गांव के मन ह मोला चुकलाल, चुकलाल, चुकलाल कथे। अउ अच्छा अच्छा डोकरी ढाकरी मन ना प्यार से मोला श्रीमती सुकलाल कथे। पर हमला का करना हे? साय, साय। अरे यार, अब तो मेरा नाम पूछ लियो, बट आपका नाम क्या है? मोर नाम ला पूछे? जी हाँ। मोला ना मोर सहेली मन प्यार से दिव्या करके बुलाथे, पर ना मोर माँ अउ बाबूजी मोला ज्योति, ज्योति। अरे बहुत सुंदर। कस रे खुसरी, मोर नाम ला जाने बर जान डरे जानेमन, अउ तोर का नाम हे मोला नी बतास वो? ये ढाबा के मन मत जानी, ले चुपचाप बता मोला। वाह दे रे, का नाम हे कथों खुसरी ला त का कथे, मोर नाम बिसरी कथे। अउ का पढ़े हस वो कथों तीसरी कथे। अउ कोन गांव रथस वो कथों त वह चौकी के रख बिहरी कथे। कइसे दिखथस कथों त एकदम झिथरी कथे। पर हमला का करना हे? साय, साय। जीवन। हाँ जी। एक बात बोलों का? बोलिए ना। बुरा तो नहीं मानबे ना? अरे क्यों बुरा मानूंगा यार? वैसे तोला छत्तीसगढ़ी में बात करे बर आथे कि नहीं आय? अरे यार, अब ये क्या क्वेश्चन कर रही हो? अजी मैं तो छत्तीसगढ़ का निवासी हूँ। अरे छत्तीसगढ़ बोली मेरी भाखा है। बट क्या करोगे, कई प्रकार के साहब लोगों के साथ उठना बैठना चलता है, इसलिए हिंदी में बात करना मेरी आदत सी हो गई है। आप बोलती हो छत्तीसगढ़ी में बात करो, ठीक है ना? आज मैं आपसे छत्तीसगढ़ी में बात करूंगा। अउ कस रे बिसरी, ते साले का भाषा म गोठियाथस, का भाषा म नी गोठियास, मोला एको ठन समझ में नी आय भाई। अउ ते मोला पूछे वो, मैं तेलुगु, मराठी, अंग्रेजी, सरमेट्टा गोठिया देथों। मैं तोला भोजपुरी में सुनात हों, ले सुन। अरे रउआ का करत बाड़ू हो? रउआ हमरा के पहचानत बाड़ू? रउआ तोहरे प्यार में इतना पगला गइल बाड़े, इतना पगला गइल बाड़े, ते का बतावत आनी? पर हमला का करना हे? साय, साय। जीवन। हाँ जी। चल टहल के आ जाबो का? चल यार, खेत तरफ टहल के आ जाते हैं। चल जीवन। चल यार ज्योति। अरे चलो यार, महू ला दाऊ जी हर काम तियार हे। अरे खेत डहर जाबे रे, रहेर मन ला, मिर्ची मन ला लगा हन कहिके। मैं ओ डहर रखवारी करे बर जाथों। ए रोगही रोगहा मन खेत डहर जाए बर तैयार होत हे। चल इकर पाछू पाछू महू निकल जाथों। अरे चल यार ज्योति। अबे! ओ काकर हरहा गरवा रे? या हरहा गरवा नो हे गा। लगथे हमर ढाबा के नवा नवा गोल्लर ए गोल्लर। ते सोच समझ के रबे रे गोल्लर। अगर ते हमर धान पान ल चरबे ना, तो सींग ल टूटत ले मारहूं मैं। पर हमला का करना हे? साय, साय। हाँ जी। ये हमर खेत पहुंच गेन जीवन। अच्छा। ये तो नजर भर के जाके दिखत ना। हाँ। ये पूरा प्लाट हमर जीवन। ये पूरा प्लाट तुहरे छे? हाँ। अरे बहुत अकन हे यार ज्योति। अउ देखत हस रे बिसरी, वो हद दे, तोर नजर भर के जात ल दे। जतिक तोर नजर में दिखत हे ना, वो पूरा दाऊ घ के प्लाट हरे, दाऊ घ के। अब वो बगल में 1 डिसमिल भर्री हे ना, ए ढाबा के मन डब्बा धर के जाथे, उही वाले ह मोर हरे मोर। पर हमला का करना हे? साय, साय। चल, अब जीवन ला खेत घुमा बर घला लाने, पर मोर मन के बात बोलना हे। एक काम करथों, इला दूसरा तरफ घुमा बर निकलथों, उही तरफ ना मोर मन के बात ला बोल। जीवन, जी? ये खेत ला तोला दिखा रहे हों। हाँ। एकर अलावा ना हमर अउ खेत हे जीवन। एकर अलावा अउ खेत हे? हाँ। चल यार, वहू खेत ला दिखा देबे, तब वो तरफ टहल के आ जाबो। चल जीवन। चल यार ज्योति। हरियर हरियर बबरी मा सोन के किनवा, हरियर हरियर बबरी मा सोन के किनवा, आबे संगे सोनहा आजा रे मितवा, आबे संगे सोनहा आजा रे मितवा, मोर खेती खार झुन भौंरा नाचे झुन झुन, किंजर के आबे मोर भौंरा रे, किंजर के आबे मोर भौंरा रे, किंजर के आबे मोर भौंरा रे। लगथे जबरदस्त एक्सीडेंट होगे। स्कूटी के तरी में बड़े जान वहां दे ट्रैक्टर चपका गे। ओकरे सेती गांव के मन ला बार बार बरजेंव, अपन अपन मेड़ पार के कांदी कचरा ला लुओ ना, लुओ ना, लुओ। मोर बात ला मानबे नी करेव। ओकरे सेती ये टूरी ल बड़े जान वहां दे भोंगर्रा चाप दिस। अरे का होगे ज्योति, का होगे? जीवन, मोर पाँव में कांटा गड़ गे जीवन। या, ये टूरी ल मैं वहां भोंगर्रा चाबे हे कथों। अरे भोंगर्रा नी चाबे वो, ये टूरी ल बड़े जान वहां दे बमरी कांटा गड़ गे हे कथे। आ ना जीवन, मोर पाँव कांटा निकाल दे ना जीवन। अरे यार ज्योति, आज तैं का बोलत हस यार? आज तैं बीच खार में लाके अपने पाँव के कांटा निकाल दे, निकाल दे कहत हस। अरे खेत खार में काम करिया कतरो बनिहार हे यार, ओमन देखही त का सोचही? हाँ, तेरे साले परबुधिया नी तो, ये टूरी कांटा गड़े हे, पीरा के मारे मरत हे, येला वह दुनियादारी के चिंता परे हे। ओ बनिहार मन ह देखही त मोर बारे म का चोचही कथे। घुरघुरहा तोला तो वह जवान टूरी कांटा निकाले ल कहत हे रे। अब मोला कोई एक आध झन डोकरी ढाकरी मन कतिस ना, मैं दांत में चाप के निकाल देतेंव। पर हमला का करना हे? साय, साय। आय ना जीवन, बहुत दर्द करत जीवन। अरे यार ज्योति, आज तैं का बोलत हस यार? आज तैं बीच खार में लाके अपन पाँव कांटा निकाल दे, निकाल दे कथस। पर मैं निकालों तो निकालों का मैं? अतरे साले घुरघुरहा नी तो, कांटा गड़े हे ते निकालों ते कामे निकालों कथे। अरे सब कांटा गड़े रथे त कांटा पिन में निकालथे। अरे कांटा पिन नी रहय, इमरजेंसी में सूजी में निकालथे। अरे ते खेत डहन आहस, न तोर करा कांटा पिन नइ हे, न तोर करा सूजी नइ हे, त लंबा वाले सूजा म नी निकालस। पर हमला का करना हे? साय, साय। आ ना, निकाल ना जीवन। अरे यार, आज एकर पाँव कांटा नी निकालहूँ, बेचारी पीरा के मारे। अरे इहिच करा, इहिच करा। देखा ले भैया, कैसनो करके पाँव कांटा ला निकाल ही लेथों। चल, चल, चल। अरे यार, ये तो बहुत अंदर में गड़े हे। दांत में चाप, दांत में। ऐसे लगथे ना, चाप के निकाले चाप, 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 चाप। हाय कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, अरे कांटा गड़ गे, अरे कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, अरे कांटा गड़ गे, अरे कांटा गड़ गे, अरे कांटा गड़ गे। इकर कैसन कांटा हे, तुमला समझ में आइस हुआ? समझ में नहीं आइस कथे। हे देखा, परोन दिन हमर घर बाई सन ओसने खेत डहर गे रहेन। हमर घर बाई हा कांटा गड़िस ते कांटा हे भाई, हमर घर बाई हा कांटा गड़े रहय ते कैसे रेंगे? हे दाई, हे दाई, हे दाई। अब ए टूरी कांटा निकाली तन वह चालू हो गे। बम चिक, बम चिक, बम। पर हमला का करना हे? साय, साय। ज्योति। हाँ जीवन। अरे मोला एक बात समझ नहीं आथे यार। का बात जी? आज तोर पाँव में कांटा गड़ गे रिहिसे, आज वो कांटा ल मैं निकाल देंव, त तोला अउ का हो गे? जीवन, मोर पाँव में कांटा नहीं गड़े रिहिसे जीवन, ये तो तोर से बात करे के बहाना रिहिसे जीवन। वाह रे बहाना वाले घुरघुरी टूरी, ये तोर बहाना नो हे, ये तोर मोहब्बत करे के मूसर हे, मूसर। पर हमला का करना हे? साय, साय। पर काबर ज्योति? जीवन, जब ले मैं तोला देखेंव ना जीवन, हाँ? तब ले ना मैं तोला अपन मन मंदिर में बसा ज्योति! अब लगथे मोला रहेर में कीरा झपाय चालू होवत हे, पर हमला का करना हे? साय, साय। आज तैं का बोलत हस? आज तैं एक छोटा मोटा सुपरवाइजर ला, अरे अपन मन मंदिर में बसाना चाहत हस? हाँ। ये बात का तोला शोभा देथे? जीवन, मैं तोला अपन पूरा जिंदगी मान चुकी हूँ जीवन। नहीं ज्योति, अरे तैं का महलों की राजकुमारी और मैं कहाँ इधर उधर भटकने वाला। अरे एक छोटा मोटा सुपरवाइजर, कभी ये धरती और वो आकाश का मिलन हो सकेगा? अबे मान जा ना बे धक्खर, एकरे असन घुरघुरहा टुरा मन ला कथे, अरे जाता हूँ जंगल और देखता हूँ हर्रा, अरे जाता हूँ जंगल और देखता हूँ हर्रा। अरे लड़की एक नंबर के समझदार हे यार, ये लड़का हे साले भोकर्रा। पर हमला का करना हे? साय, साय। जीवन, अगर तैं मोर से प्यार करबे ना जीवन, तो तोर जिंदगी संवर जाही जीवन। नहीं ज्योति, अरे समुंदर का पानी, अरे जाके लहरों पे मोड़ लेता है ज्योति। ये तो एक छोटा मोटा सुपरवाइजर है, इस सुपरवाइजर के पीछे मत पड़ ज्योति। यहू टूरी एकदम जिद्दी हे जी। अउ साहब सुपरवाइजर ह नहीं नहीं कहाथे, एकर का पीछे पड़े रहे ना भाई? अरे हमर ढाबा में देख, वहाँ एक से एक जवान लड़का मन बैठे हे। अरे ओ मन ला नहीं देखस, एकरे असन घुरघुरी टूरी ल कथे, अरे होठ फटा है तो बोरो प्लस लगा लो, अरे होठ फटा है तो बोरो प्लस लगा लो। ये टुरा नहीं नहीं कथे, वो एक आध झन पाका चुंदी वाले डोकरा को पटा लो। पर हमला का करना हे? साय, साय। एक बार मोर बात तो मान जा जीवन। नहीं यार, तैं मोला कितना भी मना ले, अरे कितना भी सता ले, लेकिन तोर बात में राजी नहीं हो सकों। अगर तैं मोर से प्यार नहीं करबे ना, तो मैं जहर खा के अपन जान दे दूँ। ज्योति, चाहे तैं मोर कारण जान देस या कुछ भी कर, लेकिन तोर बात में राजी नहीं हो सकों यार। बता, बता, बता। साले घुरघुरहा नहीं तो ये टूरी ह मर वर जही बाबू, न तो तोला परेशानी हो, न तो ये गांव के वह कोतवाल ल, पुलिस ल परेशानी होय। परेशानी होही तो सिर्फ ये चुकला ल होही। काबर तुमन अभी टुकुर टुकुर देखत हो, घर में जाहू खटिया जसाक सूत जाहू। अब ये टूरी मरे रही तेकरा, रात कुन मोर डइकी लइका ल छोड़ के ओकरा कइसे भूसड़ी खेदहूं? पर हमला का करना हे? साय, साय। ज्योति, ज्योति, अरे यार, आज मैं करों ते करों का? अरे का करबे, वो टूरी ल बचा ले यार। आगू देखथों ते कुआं, हाँ। अरे पीछू देखथों ते खाई, हाँ। अरे ज्योति ला देखों कि दाऊ जी ला देखों? अरे यार, दाऊ मन अपन ससुरार सट्ठी खाय ल गे हे, गद्दा लगा के सुते होही दाऊ हा। अरे ओ मन ला मत देख, ओकर टूरी ल देख, ओकर टूरी ला। अरे, दुनिया वाले कथे ना कि मारने वाले से बचाने वाला बड़ा है। तेकर ले भैया, आज कसम करके मैं ज्योति के प्राण ला बचा ही लेथों। हाँ। अरे आजा ज्योति, आजा पगली, आजा यार, आ। अतरे गुड्डी गुड्डू हो, मैं हा वो दिलवाले पिक्चर में होथे तइसे होही कहत हों। मार वो दिलवाले पिक्चर में अजय देवगन अइसे बाहाँ ल फैला रथे, अउ हीरोइन भागत भागत आथे, अउ खाप ले अइसे पोटारथे, अउ बाँच गे त बाँच गे ये टूरी ह। नी त एकर खेत के बगल में वो दे नानचुन मुही हवे, अब मुही में ये टूरी के मुड़ी खुसर जातिस, परेशानी मोला होतिस। तीरो रे, तीरो रे, तीरो रे, पर हमला का करना हे? साय। का जीवन, मैं सोचत रहेंव कि मोर प्यार के बर बुलाए से करके, लेकिन बुला के धोखा दे दे। नहीं यार, आज तैं मोर कारण ना अपन प्राण ला त्यागे जात रहे, तब मैं कइसनो करके तोर प्राण ला बचा लेंव ज्योति। जीवन, जइसे आज तैं मोर प्राण बचास नी जीवन, वइसे मोला अपनाए पड़ही जीवन। अरे, आज मैं तोला अपनाए बर तो अपनात हंव, पर कल चल के यही बात ला दाऊ जी जानही ते का कही? वाह रे सुपरवाइजर, आज तैं दर दर के ठोकर खात रहे, तब तोला घर देने वाला, अरे, एक इंसान नहीं मिलिस। अपन समझ के मोर घर में का जगह देंव? अरे, मालिक के तरह बइठ गे। जे थारी में खाना खाए, अरे, वही थारी ला छेद कर दे, तब फिर मैं दाऊ जी ला का जवाब दूं? अरे, इही ला त कथे, अगर पैंट फटा है तो टेलर के पास सिलाया जाता है, अगर पैंट फटा है तो टेलर के पास सिलाया जाता है। अरे, जिसको मोहब्बत करने नहीं आता, उसको आंगनबाड़ी में पोलियो ड्रॉप पिलाया जाता है। पर हमला का करना हे? साय, साय। पर जीवन, मैं तोला पूरा दिल से प्यार करथों जीवन। ओ दिल जले, दिल जले। नहीं यार, तैं मोला दिल से प्यार कर या कुछ भी, लेकिन तोर बात में राजी नहीं हो सकों यार। जीवन, इही ला त कथे ना, अजी दिल की बाजार में दौलत देखी नहीं जाती, अजी दिल की बाजार में दौलत देखी नहीं जाती। दिल अच्छे हो ना जीवन, तो कीमत पूछी नहीं जाती। अरे इही ला त कथे, अरे पत्ते हिलते नहीं दोस्त, हवा हिला देती है। अरे पत्ते हिलते नहीं दोस्त, हवा हिला देती है। इसके जैसे लड़के बिगड़ते नहीं दोस्त, इसके जैसे लड़की बिगाड़ देती है। पर हमला का करना हे? साय, साय। जीवन, कोई कहता है प्यार नशा बन जाती है, कोई कहता है प्यार सजा बन जाती है, कोई कहता है प्यार नशा बन जाती है, कोई कहता है प्यार सजा बन जाती है। अगर सच्चे दिल से प्यार करो ना जीवन, तो प्यार जीने की वजह बन जाती है। अरे इही ला त कथे, अरे प्यार मोहब्बत जिंदगी एक धोखा है। अरे प्यार मोहब्बत जिंदगी एक धोखा है। अरे तुमन एकर घुचुर पुचुर मत करो रे, अभी ऑनलाइन में टोकन काटे के मौका है, पर हमला का करना हे? साय, साय। इही ला त कथे ना जीवन। दीवानी बना के पगली बनाए, ऐ दीवानी बना के पगली बनाए। दीवानी बना के मोला छोड़ दे भिखारी। कृपया टच मोबाइल वाले ध्यान दीजिएगा, इस गाना को रिंगटोन बनाने के लिए स्टार दबाकर 5 दबाएं। प्रति महीना 2 रुपया कटेगा। अब पैसा को नहीं पटाना है दाई ददा हो, पैसा को चुकलाल पटाएगा। पर हमला का करना हे? साय। बिच नदिया म डोंगा बोर दे बेकार रे, बिच नदिया म डोंगा बोर दे बेकार, बिच नदिया म डोंगा बोर दे बेकार रे, बिच नदिया म डोंगा बोर दे बेकार। दीवानी बना के पगली बनाए, दीवानी बना के पगली बनाए, दीवानी बना के मोला छोड़ दे बेकार रे। आज का मुख्य समाचार ये है कि दाऊ के भर्री भांठा में गदबीत गदबीत शूटिंग चल रहा है और पिक्चर का नाम है बचपन का प्यार। तेमे हीरोइन हा हीरो ला प्यार करे बर जोजियात हे अउ का कहत हे, लेना, लेना, लेना। तभी हीरो का कहत हे, अभी नहीं वो, नहीं वो, नहीं वो। अब देखते हैं ब्रेक के बाद क्या होता है। टिंग टोंग टोंग। बिच नदिया म डोंगा बोर दे बेकार, बिच नदिया म डोंगा बोर दे बेकार, बिच नदिया म डोंगा बोर दे बेकार, बिच नदिया म डोंगा बोर दे बेकार। पगली बना के, दीवानी बना के, पगली बना के, दीवानी बना के मोला छोड़ देबे का रे। अरे इही ला कथे, अरे प्लेट में नाश्ता है तो खाते क्यों नहीं? अरे प्लेट में नाश्ता है तो खाते क्यों नहीं? अगर दिल में मोहब्बत है तो बताते क्यों नहीं? पर हमला का करना हे? साय। जीती हूँ जिसके लिए, जिसके लिए मरती हूँ। जीती हूँ जिसके लिए, जिसके लिए मरती हूँ। वो लड़का है जिसे मैं प्यार करती हूँ। वो लड़का है जिसे मैं प्यार करती हूँ। जीता हूँ जिसके लिए, जिसके लिए मरता हूँ। जीता हूँ जिसके लिए, जिसके लिए मरता हूँ। वो लड़की है जिसे मैं प्यार करता हूँ। वो लड़की है जिसे मैं प्यार करता हूँ। वो लड़का है चिपक झन पगला, कोरोना हो जाही। वाह ज्योति, आज तैं मोला पहली नजर में का जादू डारे। हाँ पगली, आज तैं मोला पहली नजर में का जादू डारे। अरे ये पत्थर दिल ल पिघला डारे यार। अउ तैं मोला छोड़ के कहाँ चले गेस पगली? अरे आ जा ना ज्योति, अरे आ जा ना यार, प्लीज ज्योति। अरे कहाँ चले गेस पगली? अरे यार, अरे वो ज्योति। वाह रे साले घुरघुरहा सुपरवाइजर, कतिक जान के जोजियात रहिस हे, अब देखे बिगर चैन नी परत हे। अब अइसे दिखत हे जइसे जोड़ी हे डिस्पोजल अउ पौवा के, जइसे जोड़ी हे डिस्पोजल अउ पौवा के, वइसने इकर मन के जोड़ी हे गोबर अउ छउहा के। पर हमला का करना हे? साय, साय। ज्योति। हाँ जीवन। अरे पगली, अरे तोर मया जाल में फंसा के तैं मोला छोड़ के अउ कहाँ चले गे रहे यार? जीवन, मैं तोला छोड़ के कहाँ जा सकथों? बस ये पेड़ की छाँव में बैठे रहे हूँ जी। ये पेड़ के छाँव में बैठे रहे? हाँ। अउ मैं तोला कहाँ कहाँ नी खोजत हूँ यार। अइसे का? सच्ची में पगली, अरे ये तोर हिरनी जइसे आँखी मा, अरे ये तोर हिरनी जइसे आँखी मा, अरे चांद जइसा चेहरा मा, अइसे का जादू हे, मोर मन ला मोहा डारे ज्योति। अरे इही ला कथे, अरे एक ठन पौवा ला कोन कोन ला बांटों? एक ठन पौवा ला कोन कोन ला बांटों? ये टूरी तो वह टूरा सन भुला हे, मैं का खंभा ला चांटों? पर हमला का करना हे? साय, साय। सच में ना जी? हाँ यार, पर तैं मोला धोखा नी देस ना? नहीं जीवन। सच्ची मा? हाँ यार। अजी अगर आसमान में तारे ना होते ज्योति, तो रात इतनी सुहानी ना होती। अइसे का? अजी अगर आसमान में तारे ना होते ज्योति, तो रात इतनी सुहानी ना होती। अगर जिंदगी में जवानी ना होती, तो प्यार करने की कोई कहानी ना होती। अरे इही ला कथे, अरे टीवी वीडियो देखने से आँख खराब होता है। अरे टीवी वीडियो देखने से आँख खराब होता है। अब इकर खुचुर पुचुर को देखता हूँ, मेरा दिमाग खराब होता है। पर हमला का करना हे? साय, साय। ज्योति। हाँ जीवन। एक बात बोले? बोल ना जी। अगर तैं ना हाँ। मोला सच्चे दिल से प्यार करत होबे न पगली, हाँ। ते I love you ज्योति। वाह रे, ये टूरी एक नंबर के कुत्ती है। हे प्रभु, हे हरिनाम प्रेमानंदी, हे जगन्नाथम, ये क्या क्या देखना पड़ रहा है। काश मैं भैरा होता। अजी फूल डाली से जुदा हो सकती है पर खुशबू से नहीं। हाँ यार। अरे फूल डाली से जुदा हो सकती है पर खुशबू से नहीं। अरे आप हमसे जुदा हो सकती हो पर हमारे दिल से नहीं। अरे इही ला कथे, अरे धर ले रस्सी अउ बाल्टी अउ कुआं के पानी ला डूम रे। अरे धर ले रस्सी अउ बाल्टी अउ कुआं के पानी ला डूम रे। प्यार तो कर डरे, एक आध घांव तो चूम रे। पर हमला का करना हे? साय, साय। ज्योति। हाँ जीवन। एक बात बोलो यार। बोल ना जी। अरे नाराज तो नहीं होबे ना? बिल्कुल नहीं। सच्ची में? हाँ यार। अरे जब तैं चलथस न पगली, अरे तोर पाँव के पैरी ला सुनथों, अइसे लगथे यार, जइसे कोनो संगीत चलत हे। वाह रे साले घुरघुरहा, अइसे गोठियात हे, जानो मानो हमर राजनांदगांव के मन कुरैशी बोलत हे। पर हमला का करना हे? सच में ना यार। हाँ यार ज्योति। के पिया, तोर मया मा सजना मया हे मोला गा। तोर संग ना मया हे मोला गा, तोर संग ना। बोले कारी कोयलिया, संदेश सुना जा। सर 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 कमल झकोरा, गीत मया के गा, मया हे मोला मोर। तोर संग ना, मया हे मोला मोर, तोर संग ना। दुख पीरा मा संग नइ छोड़े, खाय खवा ले किरिया। मया पीरित हा कम नइ होवय, ले ले वचन वो गोरिया। दुख पीरा मा संग नइ छूटे, खाय खवा ले किरिया। मया पीरित हा कम नइ होवय, ले ले वचन वो गोरिया। हृदय की धड़कन बना ले मोला गा। सांसे के मन मा बसाहूं तोला वो। सा, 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 दा, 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 पा, गा, रे, सा। 2 महीना, 2 साल बसर का, हृदय की भूख नहीं छूटे। एक जनम का साथ जनम ले, जनम जनम नहीं छूटे। मया हे मोला तोर संग ना। मया हे मोला तोर संग ना। घन घन बोले पाँव के पैरी, घन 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 के कंगना। चम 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 के माथे के बिंदिया, तोर मया मा सजन मया हे मोला गा। तोर संग ना। मया हे मोला तोर संग ना। मया हे मोला तोर संग ना। ज्योति, आज तैं मोला इतना घुमाए, इतना घुमाए। भी तेरे प्यार में चकरा गई हूँ जीवन। अच्छा, ज्योति, हाँ, हाँ। तैं मोला कभू धोखा तो नहीं देस ना यार? वाह, जिंदगी में फट्ट बार प्यार की हूँ, क्यों धोखा दूंगी भाई? अच्छा। सुनत हस जीवन। हाँ। सब तो अपन प्यार ला दिल में रखथे ना। हाँ बाबा। मैं तो कट्टा में सिल के रखूंगी। Oh, no। ज्योति। हाँ। पहले कैसे तोर बाल एकदम लंबा लंबा लगत रहिस हे? हाँ। अभी कैसे एकदम छोटे लगथे। वाह, मोर चुंदी के बात ला करथस जी। हाँ जी। आज हमर गांव में बाबा जी के जयंती मना हे ना। हाँ। तो मोर मम्मी ह वासमोल तेल को लाई थी। लाई तो रहिस हे। उसको लगा कर खटिया में सोई थी। जी। कते डहन ले बाड़ू वाला कुकुर आया। हाँ, हाँ। रोगहा ठुक ठुक ले खा दिया जी। ज्योति। हाँ। मैं तोला एक चीज मांग सकथों का? एक चीज का पगला, प्यार करे हन, 50 चीज मांग। अरे, नाराज तो नहीं होबे ना? एमे नाराज वाले का बात हे भाई? सच्ची मा? हाँ। ज्योति? हाँ। अरे, एक किस दे दो ना यार। आई, मैं हा गांव देहात के रहवइया हूँ, काला किस कथो हो? अरे पगली। हाँ। अरे एक पप्पी यार। मैं जिंदगी में सोचे नहीं हों त अइसन मांगथस हो। अरे दे दो ना पगलू। ओ बनिहार मन टुकुर टुकुर देखत बने कहियो। अरे ओमन तो सब बासी खाए बर जही ना। वाह, मम्मी पापा मन तो घर में नहीं हे। चल ना खोली में जतिक लेके हे ततिक ले लेबे। अरे दे दो ना प्लीज बाबू। ये दे बाबू कथस त ना गुदगुदू लागथे। अरे दे दो ना पगलू। अउ नहीं दूहूं तहन आलू गुंडा असन तोर गाल ह फूल जाही। दो ना बेबी। ले, जी दिया। हाँ, तेरे साले भिखारी सुपरवाइजर। कब के साले बरत जी भी करे कि नहीं करे? चूमे ह बिंथौल के बस सही से। अब मैं ह साले मोर वाला हरे कहिके चूमत हों। अब मोर वाले जाने मन कहाँ गिस, अरे, यहाँ कर आके बैठे। सुनत हस रे बिसरी? अरे तहूँ, महूँ ह तोर मया में एकदम बइहा जगह दीवाना हो गे हों। सुनत हस? अउ तोर मया म हो गे हों मैं दीवाना वो। अउ तोर मया म हो गे हों मैं दीवाना वो। बैठे हो कुंवारा। ज्योति, ज्योति, वाह पगली, अरे तैं मोला छोड़ के अब कहाँ चले गेस यार? अरे आ जा ना ज्योति, प्लीज बाबू, अरे इतना क्यों तड़पा रही है यार? अरे आ जा ना यार, आ जा ना पगली, कहाँ चले गेस ज्योति? प्लीज यार, अरे आ जा ना रे मोर मयारू संगी, आ जा ना मोर मयारू। मोर मयारू संगी, मोला मोहि डारे। मोर मयारू संगी, मोला मोहि डारे। तोर मया के पीरा, हो रे हो रे हो, हो रे हो रे हो। तोर मया के पीरा दिन दिन बाढ़े। मोर मयारू संगी, मोला मोहि डारे। मोर मयारू संगी, मोला मोहि डारे। ज्योति, आ जा ना पगली, अरे इतना क्यों तड़पा रही है यार? जीवन। हाँ ज्योति, पगली। हाँ जी। अरे, अरे, तैं मोला छोड़ के अब कहाँ चले गे यार? कहीं नहीं यार, बस ये पास टहलत रहेंव। ये पास टहलत रहे? हाँ। अब मैं तोला कहाँ कहाँ नहीं खोजत पगली। अइसे का? अरे, तोर बिना अइसे तड़पत रहेंव, जइसे पानी बिना मछरी हे पगली। सच में ना जी? हाँ यार, पर तैं मोला कभू दगा नहीं देस पगली। नहीं जीवन। सच्ची मा? हाँ जी। अजी, ये नफरत की दुनिया में कौन किसका होता है? अरे, ये नफरत की दुनिया में कौन किसका होता है? अरे, धोखा वही देता है ज्योति, जिस पर भरोसा होता है। अरे इही ला कथे, अरे कौन कहता है कि लड़की के गोरे गोरे गाल है? अरे कौन कहता है कि लड़की के गोरे गोरे गाल है? अरे पास में जाकर देखा, साला पॉन्ड्स पाउडर का कमाल है। पर हमला का करना है? पर जीवन, मैं तोला धोखा नहीं देंव जी। सच्ची मा? हाँ यार। अरे जीता हूँ तेरा नाम लेकर, हाँ पगली, अरे जीता हूँ तेरा नाम लेकर, मरने के बाद क्या होगा? अरे कफन उठा के देख पगली, हर जख्म में तेरा ही नाम होगा। लबरी, तेरे प्यार में मैं लबरा हो गया। लबरी, तेरे प्यार में मैं लबरा हो गया। और सारी मंझनिया घाम में हल्को से कबरा हो गया। पर हमला का करना है? साय, साय। ज्योति। हाँ जीवन। अरे वो आम के बगीचा देखत हस? हाँ। अरे वहाँ एक झूला है, चल ना झूला झूले बर जाबो यार। झूला झूले बर जाबो? हाँ। चल ना जी। चल यार पगली। वो अरे रोगही रोगहा हो, ओला हमर